ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा यो खुमरी अरे तुतारी ओ र र र त त। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, संगवारी चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति से जुड़े हुए वो जम्मो झन से आप मन ला भेंट करवाथन। अउ हमर चैनल के माध्यम से यही कोशिश रहिथे कि हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति हे, मान मर्यादा हे, एला अपन चैनल के माध्यम से बढ़ाबो। तो आज हमर बीच छत्तीसगढ़ के ऐसे मशहूर शख्सियत हमर साथ जुड़े हे, जोन हमर कला संस्कृति परंपरा ला अपन कविता के माध्यम से, अपन गीत के माध्यम से प्रदेश म बगरावत हवय। मीर अली मीर साहब हमर साथ जुड़े हवय, तो हमर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद। जन्म स्थान कवर्धा, कबीरधाम जिला। ओखर बाद मैं पढ़ाई के सिलसिला में सात जगह पढ़े हूँ, गांव गांव में जा करके। हमर परिवार के मन सरकारी कर्मचारी रहिन हे, तो ट्रांसफर होवत जाए, तो हमन ल जा जा के अलग अलग जगह में पढ़ाई करे के मौका मिलिस। और टोटल छत्तीसगढ़ी के माहौल रहे के कारण गांव गांव में हमन जान, तब उहाँ के संस्कार और संस्कृति और छत्तीसगढ़ के जेन नंदावत शब्दावली हे, ओखर खोज करे बर निश्चित रूप से गांव में हमन ला जाना चाही। आप मन देखे हो, जो हमर गांव गंवई के किसान परिवार के आदमी मन जब शहर में बड़े-बड़े दुकान में जाथें, तो वो दुकानदार मन चाहे कोनो प्रांत के रहंय, छत्तीसगढ़िया हो गए हैं। और उनखर छत्तीसगढ़ी में बोली भाखा ला सुन के हमन ला खुद आश्चर्य लगथे कि हमर संस्कार, हमर संस्कृति छत्तीसगढ़ी भाषा के रूप में कैसे शहर के व्यापारी मन के दुकान तक पहुँच गए हे। और वो दुकान ले उनखर घर तक पहुँचे का हमर प्रयास रही। एकरे सेती छत्तीसगढ़ी चैनल के माध्यम जब भी कोई कार्यक्रम होथे, मैं निश्चित रूप स्वीकार करता हूँ और उनखर कार्यक्रम में शामिल होता हूँ। नंदा जाही वो गाना बहुत चर्चित हे, बहुत फेमस हे। अब ये भूलन the match करके पिक्चर आवत हे, एकर माध्यम से भी ये गाना अब अउ ज्यादा लोगन मन जानत हे। तो ये गाना ला आप मन गा के कुछ सुनाते हो तो। हाँ, भूलन the match, ये पिक्चर राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त क्षेत्रीय भाषा में छत्तीसगढ़ी में पहली बार मिले हे एला राष्ट्रीय पुरस्कार। और एमा नंदा जाही रचना ओखर कहानी के अनुरूप उन ला लगिस, तो रचना में माध्यम बना करके कहानी में ओला पिरोए हैं। अब ये 27 मई के ये पिक्चर जो है टाकीज में लगइया है, तो जाके आप मन ला देखना भी है और गाना मन ला सुनना भी है। काबर कि ये गाना में छत्तीसगढ़ के चिंतन है। चिंतन ए पाइत के है कि छत्तीसगढ़ी में हमर सादगी बहुत है। जैसे खादर के छानी, माटी के भिथिया, गोबर पानी लिपाय, अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुआय, परोसिन आगी मांगे बर आय। आज भी वो सादगीपन हे, आज भी वो सिधवापन हे। आज भी हमर माँ कहूँ तरिया जाथे, रस्ता म कहूँ गोबर मिल गे, लतिया देथे, ओखर आत ले वो गोबर ल कोनो सइता ही नहीं। लेकिन अभी छत्तीसगढ़ सरकार ह ओला 2 रुपये किलो में ले बर शुरू कर दे हे, तो एक नया उपलब्धि के रूप में हमर छत्तीसगढ़ के पहचान पूरा भारतवर्ष में हो गए हे। तब ये चिंतन होथे, कतेक सादा सादगी वाला हमर छत्तीसगढ़ के संस्कार और संस्कृति, चिंतन काबर आ गए, तो ये चिंतन के गीत बनिस। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा यो खुमरी अरे तुतारी ओ र र र त त छो। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धारे कसेली दौड़त हे ग्वाला, टेड़गा लउठी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जाही का। ये सब चिंतन है ये गीत में। और ये गीत ला जब आप रचना के माध्यम से भूलन the match में देखहू तो समझ में आही कि वाकई हमर छत्तीसगढ़ में काबर ये सब चीज नंदावत है, माने विलुप्त होत है, हमर बीच में आजकल देखे ल नहीं मिले। तो ये संस्कार और संस्कृति ल हमन ला पुनर्जीवित करना है। तो ये कविता के शुरुआत कैसन होइस हेबे? आप मन मतलब बिलासपुर, कवर्धा बताओ, आप मन कवर्धा, तो ये शुरुआत कैसे होइस हे, कैसे मतलब आप ये बुलंदी तक पहुँचे हो, एला कुछ बताओ। अलग-अलग गांव में जैसे मैं रहूँ, दसरंगपुर, अंडा, लाटाबोड़, दुर्ग बालोद जिला चले जाओ, एती राजिम में आ जाओ, बलौदा बाजार साइड चले जाओ, सारागांव चले जाओ, अमलीपदर चले जाओ, देवभोग, जेन आजकल गरियाबंद जिला में है। तो अलग-अलग क्षेत्र में रह के काम करे के और पढ़े के मौका मिलिस, तो वहाँ छत्तीसगढ़ी के माहौल देखे बर मिलिस। और जब छत्तीसगढ़ राज बनिस, तब ये गीत के चिंतन मोर मन में आइस कि हम जब छत्तीसगढ़िया बन गेन, तो बहुत अकन चीज जेन हमर बीच में नंदावत हे, तेखर प्रति लोगन ला, हमन ला सचेत करना है। काबर गीत के माध्यम से कोई बात हा सब झन के दिल तक पहुँचथे, तो दिल में उतरना है तो गीत ला माध्यम बना करके अपन संस्कार और संस्कृति के बारे में नौजवान मन ला खासकर सचेत करना है कहिके ये रचना धर्मिता के रूप में ये रचना लोगन के सामने आइस। अभी जो नवा युवा जो है कवि, वो भी मन मतलब बने कोशिश करथे, वो मन ला आप मन का संदेश देना चाहू, जोन अभी युवा कवि है? हाँ, कविता जेन है ना, वो संस्कार में आथे। आप लोगन के संगति में रहो, पढ़ लिख के जब आदमी अपन समाज में प्रवेश करथे, तो ज़्यादा पढ़ना पड़थे। पहली अपन कोर्स के किताब ल पढ़थन, बाद में जब समाज में आथन, तो समाज में जतेक भी धर्म, समाज के बारे में किताब है, ग्रंथ है, ओकर बारे में हमन ला जानकारी लेना चाहिए। अच्छा-अच्छा लेखक मन के लेख दैनिक अखबार में आप पढ़ सकत हो, किताब लेके आप पढ़ सकत हो, तो ओखर से आपके चिंतन में विस्तार होही, और वो चिंतन ला लेके अपन मन में जब आप सोचहू, तब एक गीत के रचना हो जाथे। और वो गीत आप देखे, वो आपके मन में कोई भावना उत्पन्न होथे, वो भावना ला तुरंत हमला कलमबद्ध करना चाहिए। कोनो में रहो आप, कलम कागज लेके चलो, जब आपके मन में कोई कविता या गीत या कहानी के विचार आ गए, तो तत्काल ओला लिपिबद्ध करो। अगर थोड़ा देर बाद करबो को, तो विचार बाद में हमर मस्तिष्क से विलुप्त हो जाथे। तो तैयारी ऐसे रहे, हमर मन में कोई विचार आए, युवा मन के कोई भी विचार आथे, आप देखत हो, जब भी गद्य के लेखन होए, पद्य के लेखन होए, तत्कालिक विचार जब आइस, तो ओला हमन ला लिपिबद्ध करके और फिर ओला विस्तार देना चाहिए, तब युवा मन कलमकार के रूप में अपन प्रसिद्धि हासिल कर सकही। अभी छत्तीसगढ़ में बिहाव के सीजन चलत हे, तो एमे कुछ अपन के कविता होही, एला कुछ बताओ। अब शादी तो खैर, जैसे अक्ति के दिन हमर छत्तीसगढ़ में अक्ति तिहार कब मनाए जाथे, यहू एक ठन जानकारी एक चैनल के माध्यम से जाना चाहिए। तो मैं बताना चाहता हूँ कि बैसाख के महीना अंजोरी पाख में तीज के दिन हमर अक्ति तिहार आथे, और वो अक्ति के तिहार ला हमन अक्षय तृतीया करथन। और वो दिन पुतरा और पुतरी के बिहाव होथे, और वो दिन कोई भी संस्कार में आदमी जब बंधना चाहथे ना, तो वो दिन कोई तिथि परब के कोई बंधन नहीं रहे। वो दिन आप निरपेक्ष रूप से, एकदम अक्षय रूप से कोई भी कार्यक्रम ला संपन्न करे जा सकत हो। काबर मैं वो कहिथौं कि बगरे हे खुशहाली देखा, डीह डोंगरी मेड़ो पार, अउ नवा बछर किसानी के आगे, आगे अक्ति तिहार। बर बिहाव के सीजन शुरू हो जाथे। अभी हमर छत्तीसगढ़ में जेन इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय है, ओमा 3 तारीख के अक्ति के दिन एक बड़का तिहार, पहली बार अक्ति तिहार के रूप में मनाया जाथे। तब मैं कहता हूँ कि गरुआ बछरू गौठान बियारा, अउ बर पीपर के छाँव, दान पुण्य शुभ कारज कर लव, अउ बना लव गाँव। बछर भर मा ये दिन होथे कमिया के सत्कार। नवा बछर किसानी के आगे, आगे अक्ति तिहार। बड़ा सुग्घर, सुग्घर हे आप मन के कविता, जोन सीधा पूरा अंतस मा जाथे। कवि, गीतकार, एखर मन के फिल्म से भी कुछ जुड़े हुए रहिथे, तो अभी तो भूलन the मेज आप मन के गीत अब आही, सुने भी हन, देखे भी हन, अभी रिलीज होए गाना हा। अउ अइसन कौन कौन सा पिक्चर है जोन मन आप मन गीत लिखे हो? हाँ, अभी देखो, एक अच्छा बात है, प्रश्न अच्छा हो गए। बस्तर टाइगर के नाम से हमर स्वर्गीय महेंद्र कर्मा जी के जीवन चरित्र के ऊपर एक पिक्चर बनैया है। वो पिक्चर में गीत लिखे के सौभाग्य मोला मिले है। अब ये पिक्चर 25 मई के एकर मुहूर्त होने वाला है और एमा छत्तीसगढ़ के कलाकार मन के संगे संग बम्बई के कलाकार मन ला भी ले के विचार चलत हे और एक नया बैकग्राउंड लेकर के ये पिक्चर ला बनाए के प्रयास हमर छत्तीसगढ़ी भाई जितेन साहू जी करत हे, जे निर्माता निर्देशक हैं। उंखरे निर्माण प्रक्रिया में अभी ये चलत हे पिक्चर बस्तर टाइगर के नाम, जेमा कुणाल जी अउ उंखर पत्नी दुनों मिल कर के ये कहानी के सर्जनहार बनिन हे। अउ एक अच्छा कहानी अउ अच्छा बैकग्राउंड लेकर के उन जब पहुँचे हैं हमर बीच में, तो निश्चित रूप से एक नया कहानी मिलही हमर छत्तीसगढ़ ला। और बस्तर टाइगर के नाम से जेन पिक्चर हमन ला आने वाले समय में देखे, निश्चित रूप से बस्तर के संस्कृति के साथ साथ छत्तीसगढ़ी संस्कृति भी हमला देखे बर मिलही। एक ठक अउ गाना मैं आप मन से गवाना चाहत हूँ, काबर कि एक तीजा वाला गाना मैं सुने रहे हूँ, जब एक अच्छा बड़े कार्यक्रम होत रहिस हे राज्योत्सव में, तो वो गाना मैं यूट्यूब में देखे रहे हूँ, तो मोला अभी दिमाग में भी याद आथे, कुछ गुनगुनाथे वाला। कौन सा तीजा वाला था? एक तिजहारिन पेज ऐसे कुछ करके। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। जी। ओमा का होथे कि बाबू ला छइहां उधार देहू ना, मइया के पइयां ला पखार लेहू ना, भाई मेर राखी के दुलार लेहू ना बहिनी, भाई मेर राखी के दुलार लेहू ना। के मइके के सुरता मा सुरर जाथे बहिनी, मइके के सुरता मा सुरर जाथे बहिनी, गाँव बसेरा भाई नोहय गा कहिनी। अउ लरा जरा जान के तिखा लेतेव ना, बाबू ला छइहां उधार देतेव ना। के पहुना ला पहुना जानिन, पहुना ला पहुना मानिन देवता, पहुना देवता के करे पहुनाई, हमर बेटी माई, बाबू ला छइहां उधार देहू ना, मइया के पइयां ला पखार लेहू ना, भाई मेर राखी के दुलार लेहू ना। सुग्घर, बड़ा सुग्घर हे। एखर जतना भी तारीफ करे जाए, ओखर कम हे। अउ एक ठक अउ गाना हे, जो ओगरे पसीना ला मैं पोंछ लेतेंव, वइसे करके। अच्छा, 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 हाँ। गांव गरीब किसान के ऊपर, हाँ, हमर सरकार जब चिंता करिस, तो एक गीत रचना बन गे कि गरुआ के चरइया अउ ढेलवानी रचइया, ओगरे पछीना ला रपोट लेतेंव तोर, ओगरे पछीना ला रपोट लेतेंव तोर, बोसी बारे पसिया ला सपोट लेतेंव तोर। गरुआ के चरइया गो, गरुआ के चरइया अउ ढेलवानी रचइया, ओगरे पछीना ला रपोट लेतेंव तोर, बोरे बासी पसिया ला सपोट लेतेंव तोर। बड़ सुग्घर हे, बतात हों ना मैं हा, गाना ला सुन के अभी मोर खुद रोम रोम खड़ा हो गे, काबर कि पूरा गांव गंवई के पूरा एहसास कराथे अउ हमर छत्तीसगढ़ माटी के खुशबू आप मन के कविता म बिल्कुल झलकथे। तो हमर साथ आप मन जुड़े तो अंतस से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, गाड़ा कन बधाई हे। आप मन ऐसे अउ नवा नवा कविता लिखत रहव अउ हमर संगवारी चैनल के साथ जुड़े हो तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो। नमस्कार, जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद।